नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे, आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। कोड़े ला तोला माटी कोड़े ला नइ आवे मीर, धीरे धीरे, धीरे धीरे तोर धोती ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे तोर धोती ला तीर, धीरे धीरे। मैं हा ढेरहिन तो बन गे हवं, दो घर खाए पिए नी मिले, फेर अपन बुता के मारे झगड़ा पड़ जाथे सही। परना बोहे से लेके सब कुछ काम करे पड़थे। सब चीज। ओकर बाद लोकड़ही में लग जाबे। हाँ, लोकड़ही में लग जाबे। हाँ। नींद ले वो में लोकड़ही में। रात भर नींद अलग। रात भर नींद अलग खराब। हाँ। ए, नहीं, हमार घर हो सकता है वो। भुला घलो जथवा। तो खाए नहीं होबे फिर, खाए नहीं होबे। खा, खा, खा। ए, अरे कुदरू वालू। ए, मछली ना रे, रात में। अरे वाह। मछली साफ। ही बना दे रे बुंदेला, पगली बना देना। बही बना दे रे बुंदेला, पगली बना देना। तो संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन खेत, जहां मालती निषाद के ले रहिसे, गाए रहिसे अपन गाना छइहां भुइयां के, जो देख सकथो कि यहाँ ढेस के खेती करे जाथे। तो इही खेत में हरे जो मालती निषाद ले रहिसे, गाना गाए रहिसे, तो आप मन देख सकथो। माटी मा मिल जाए, अतेक सुघर कंचन काया, कहाँ रे उड़ाय, हाय हाय, कहाँ रे उड़ाय। माटी के चोला रे, माटी मा मिल जाय, अतेक सुघर कंचन काया, कहाँ रे उड़ाय, हाय हाय, कहाँ रे उड़ाय। ना रूप रही जाय, ना रंग रही जाय, मीठा मीठा बोली हाय संग रही जाय, ना रूप रही जाय, ना रंग रही जाय, मीठा मीठा बोली हाय संग रही जाय। आपकी आवाज एकदम लगभग लगभग अलका जी लगा दी से, है ना? आपने कभी बताइस नहीं बताइस ये बात का? हाँ, अभी 67,000। 67,000 हो गया। हाँ। तो बढ़िया है। तो ये फोन में बनाते हो? हाँ, एला अभी अभी खरीदे, मैं वीवो में बनाती हूँ। जितना भी वीडियो है सब वीवो में है। बहुत बढ़िया, ज्यादा महंगा नहीं हुई। हाँ, ज्यादा। 30-40 हजार। गाना नहीं सुना आप? छइहां भुइयां के वायरल नहीं हुई तो गाना? बैठ के गा रही गाँव में, हाँ। वो मेरे साथ है सर, उसकी इच्छा थी कि आपसे बात करती करके। लाइन पे है सर, बात कराऊं? जी सर, हाँ सर, लाइन पे है सर जी, सतीश जैन सर। हेलो, नमस्ते सर, नमस्ते। प्रणाम सर। बहुत बढ़िया गाया, एकदम, एकदम तरीके से घर में बैठ के गाना गाई, बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत आभार। जी सर, आप जब गाना आप सुने सर, जब ये वायरल वीडियो, तब आपके मन में क्या ख्याल था? हाँ सर। जी जी, और एकदम सर, आप उस जो गाना जो आप पिक्चर बनाए थे, वो वही थीम था सर, बासी खाते हुए एक मजदूर किसान आदमी घर परिवार के साथ। मुझे लगता है कि वो थीम पे गाना एकदम फिट बैठ गया है। चलो चलो सर, बढ़िया सर, कभी मौका दीजिएगा सर मालती को, खुश हो रही, चेहरे पे मुस्कान बहुत है। सर प्रणाम सर। सर चलो, जैन साहब से बात है, बढ़िया। सतीश जैन जी, मतलब छइयां भुइयां 1, छइयां भुइयां 2, जो पिक्चर बनाए हे डायरेक्टर सतीश जैन से गोठ बात हो गए और मालती जी भारी खुश हो गए और मौका तको दीदी मुझे पक्का डले। ही बना दे रे बुंदेला, पगली बना देना, बही बना दे रे बुंदेला, पगली बना देना। तैहा का जादू डारे रे बुंदेला, बही बना देना। तैहा का जादू डारे रे बुंदेला, बही बना देना। नानचन टिकली बर, टिकली बर, टिकली बर नियत लगा रे मोर, टीप चुंदी मुनगा कड़ी से भर कांदा। नानचन टिकली बर, टिकली बर, टिकली बर नियत लगा रे मोर, टीप चुंदी मुनगा कड़ी से भर कांदा। अइसन चुटकुल दबा रे, मोर ननपन के लगिन चाउर दोस्ती बनाए। अइसन चुटकुल दबा रे, मोर ननपन के लगिन चाउर दोस्ती बनाए। बहुत शानदार, जबरदस्त, एकदम अलग ही फीलिंग आथे कइसे। अइसे लगत कि हमन अलका चंद्राकर जी गाना कोन गाए, मंतू चंद्राकर जी? हाँ, नहीं, अलका। अलका चंद्राकर जी गाए, हाँ। अलका चंद्राकर जी हमर साथ में खड़े हावे, अइसे लगत हे। काबर कि जब आगे का बोलथे ओला? कंचन जोशी जी। हाँ, नहीं, कंचन जोशी जी भी आगे मार्को में, छॉलीवुड में। ये सब गाथे ना कि पीछे बैकग्राउंड लगाथे तो आवाज और थोड़ा ऑटो ट्यून। ऑटो ट्यून type के। हाँ। आज तक मोला लगथे कि छत्तीसगढ़ के कोनो सिंगर मन ऑटो ट्यून यूज नहीं करे होही। हाँ। है ना? फीमेल सिंगर मन। हाँ, हाँ, लेकिन बॉलीवुड वाले मन तो करथे बड़ा बड़ा, थोड़ा सा आगे पीछे करके। हाँ, हाँ। तो कंचन जोशी से बात होइस हे? हाँ, मिले रहे हों वहाँ, रायपुर में गे रहे हों ना। ये गाना वायरल होइस पहली कि पहली? जी को प्रणाम करते हुए। द्रोणा जइसे गुरु चले गे, करन जइसे दानी ग भैया, करन जइसे दानी जी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे ना, चोला माटी के हे हो। एखर का भरोसा, चोला माटी के हे ना। एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। एकदम रोंगटा खड़े हो गए, मतलब इमोशनल गाना है, बहुत ज्यादा इमोशनल गाना है। दाई गाँव खड़े का? हाँ। जय राम गा, जय राम मौसी हनी। जय राम। हाँ, गाय छेरी चल गे रे। भाई गे भैया, ये दे। हैं? ये दे। भैंसी? भैंसा मन ला ढीला छोड़ दे हे। हाँ। ये मन ला खेदे ला, हाँ। दिन भर परेशानी। ये तो तुम्हारा हाँ। बंद हो गए। ये आराम नहीं है। चला नहीं। हाँ। अभी छोड़ दे हे। छोड़ दे। टूटा फूटा सरी ला छोड़ दे हे। अरे, नुकसान हो गया वो। हाँ, बड़ा कन छट रहे। वही खेदे बर आ, तो दौड़ दौड़ के घेर घेर आ, तो गाँव सही। ई बूता हो गया दिन भर में। ई बूता हो गया दिन भर में। बड़ा दिक्कत है। तो ये नहीं बांधते तो क्या बोलते हैं? लगा है घेरा, तिहन कूद देथे। हाँ। हाँ। एला चिंता? हाँ। बेटी है। हाँ, बेटी है रे। देवर बेटी है रे। देवर बेटी है रे। अच्छा, अच्छा, तो परिवार के रे। हाँ। एकर गाना सुने हो? सुने हो, गाना तो गाते रहते मालती ना वो। हाँ। अभी मोबाइल में कई गाना भारी वायरल हो गए। ओला नहीं सुने। नहीं सुने हो? मोबाइल से दूर रहते हैं अभी। अच्छा, नहीं देखे होही। लइका बड़ा चल जाते तो तो संगवारी हो, अभी हमन मालती दीदी बहिनी से हमर चलत हे गोठ बात भिलाई टाइम भैया वाला मन से, तो देख सकते हो आप मन वीडियो में। कतक एकड़ खेती? अब एबर 5 एकड़ है हमार घर। हाँ। सब्जी और धान वान वो का बोलते हैं? भाई अपन ढाले ते घलो रहिस हे, 10,000 पैसा एसो। अच्छा। हाँ। चला दिस की काम नहीं। हाँ, काम नहीं, अपन तरफ से दिस हे। हाँ, बीजा बर। अपन तीनों बहिनी बन ना। हाँ। तो दिस अपन धान ले। बहुत बढ़िया। चलो, बढ़िया है, गोठ बात हो गई। क्या नाम है आपके? मोर दसमत नाम है। दसमत? हाँ। अच्छा, बढ़िया है। दसमत, दसमत। हाँ। बुढ़ा। सुने चाहे मोला। चलो बढ़िया। मालती गाना और सुने, ताकि सुनो, का सुनो के गाना? नहीं, चलना, गरवा खुसर जाही। नहीं खुसरे वो। गरवा है आपका। एती छाव में। गरवा तो छोटा छोर हो बस। हाँ, ये बुता हो गया सुंदर का। ले मालती, तनो गाना गा दे। भेंडी को के काका तोरे सोरे बता दे। ले, एक ठन गाना सुना दे तो। अच्छी, बड़ी माला। बड़ी माया। बड़ी माया रे, हाँ। का गाना? का गाना सुनना बताओ? हाँ, वो का जैसा सुना है, तैसा ला सुन। नहीं, मतलब कहीं शादी पर भी आओ, वो वाला एक ठो गाना बहुत वायरल है। पट पट करते वाला। हाँ। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। हाँ, एक बार अपन आप अच्छे से। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। लुगरा लानिन पोलखा लानिन कुछु मनइये साथ रे। लुगरा लानिन पोलखा लानिन कुछु मनइये साथ रे। भैया के बाजा लानिन करके तोरे नाक रे। एला कहथे भड़ौनी। भड़ौनी गाना, हाँ, बाराती बनाथे तब नाचथे ना। अउ का का गाना गाथे बाराती? और वो काम पर खाए जाथे तब वो गाथे ना। चोला माटी वाले, वो चुरमाटी वाले। चोला माटी तोरे डलिया। धीरे धीरे तोर धोती ला तीर धीरे धीरे। ढेड़हा के लिए गाया जाता ना? ऐसे ढेड़हा के लिए, ढेड़हिन के लिए। तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला नइ आवे मीत धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर धीरे धीरे। बहुत जोरदार, जबरदस्त। ताली बजाना वो। अब चार झन हमन हो गए, पाँच झन। मैं हा ढेरहिन तो बन गे हवा, दो घर खाए पिए नी मिले, फेर अपन बुता के मारे चेगरा पड़ जाथे सही। हाँ। पर्रा बोहे से लेके सब कुछ काम करे पड़थे। सब चीज। ओकर बाद लोकड़ही में लग जाबे। हाँ, लोकड़ही में लग जाबे। हाँ। नी मिले वो में लोकड़ही में। रात भर नींद अलग। रात भर नींद अलग खराब। हाँ। ए, अब ढेरहिन रबे खाए पिए पैसा पकड़ाथे वो। दिन भाते ला छोड़ दी जगह। टिकान के बखत पैसा पकड़ाथे। और दूल्हा दुल्हन ला पकड़ा के साथ साथ ढेरहिन ला पकड़ाथे। नेंग में, नेंग में। नेंग में वो? हाँ, हाँ, नेंग में। चलो ना। नेंग होथे। लाल भाजी खवाथे, बड़वा छुआथे। हाँ। इधर बन के होथे ना? हाँ। बढ़िया, मतलब, पता नहीं कितना डिमांड थे लोकड़हीन के। कहा था। चलो, बढ़िया है। बहुत खातिरदारी है। बहुत खातिरदारी होथे वाकई में। चलो, बढ़िया, आनंद हो गया, एकदम छा गए ना। हाँ, हाँ। पूरा देश भर में छा गए, नाम रोशन कर दिस ठकुराइन टोला के। हाँ, हाँ। ठकुराइन टोला कोई जानत रहिस होही, लेकिन अतना ज्यादा पहचान नहीं रहिस हे, अब ज्यादा पहचान हो गए। हाँ। बढ़िया हो गए। तुम्हारे गांव बेटी, तुम्हारे घर के बेटी इतना नाम रोशन करिस, बड़ी बात है। चलो, अब ठीक है, तो ठीक है। हाँ। जय जोहार। राम, जय जोहार। जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। अब का साग खाबे तेल तो नहीं पता। नहीं, हमारे घर ये साग तो है वो भुला घलक जात हवा हमारे। तो खाए नहीं होगे फिर, खाए नहीं होगे। खा, हाँ, का है? ए, अरे, कुंदरू आलू। कुंदरू आलू। ए, मछली ना रे, रात में। अरे वाह। मछली साग। मछली साग। हाँ, मछली साग तो को खा, हाँ। बढ़िया है। हाँ। मछली मतलब सुक्सा वाले? नहीं, कच्चा। कच्चा वाले। हाँ, मतलब बढ़िया, तीसरी दूसरी बढ़िया। कहाँ निकाले मछली? काली बाजार गे रिहिस ना, मंगल बाजार। अच्छा। तिहां ना नहीं रिहिस मछली। पाटन के। पाटन वाले। पाटन बाजार। हाँ, हाँ। तो बचे रही सब्जी है, एक परत लोला खा, हाँ ना, हाँ। कुंदरू, बासी मछली? हाँ, भात रांधे हन। एक झन मन बासी तो खा लेथे, बासी। हाँ, बासी घलक लाने हन, फेर नहीं खावन। बासी हाँ। मार उसरैया खाओ ना, उसरैया खाओ। ये बज गए। 12:30 हो गए। 12:30 हो गए, 1 बजे दूसरैया खा के थे। हाँ, दूसरैया खाबो। ओकर बाद तीसरैया? अब तीसरैया रात में खाना रात में खाना है, हाँ। और सुबह के बजे उठथो? हमन ह 5 बजे उठथो। 5 बजे, दुआर उआर बस सुदत करके। हाँ, हो जाथे। खेत जाल जाते हो? खेत आथन, ये बखरी। बखरी। ये बखरी ही खेत। और दूसरा कोई काम तो रहे हाँ, नहीं? हाँ, नहीं, काम तो खेती किसानी 12 महीना। 12 महीना ही खेती। अभी पानी हल्का सा कल गिरिस रात में, तो ओकर कुछ फायदा होही? फायदा होही, जोताई खाना है बस। हाँ। अरे बनी पानी लेकिन अउ गिरना चाहिए लेकिन ना? हाँ, अउ गिरती तो बने होती। अउ गिरती होही। जोताई बर पलोय रहते ना, ते ह बचत होइसे। वाकई में। अब जोतही। सब्जी अब्जी डालबो। बहुत बढ़िया। तो डाले हन भिंडी, बरबट्टी, लाल भाजी हन। बढ़िया है। तो कहाँ भेजते हो एला? शहर में? पाटन जाथे। पाटन जाथे। पैसा आ जाथे नहीं, बड़ी कमाई वो? आ जाथे, तो वही तो बता। दवाई पानी। वही चीज है। हाँ, सबो घर को, और अकेले घर के प्रॉब्लम नहीं है। सबो घर के सब सियान मन इसमें पानी ना, वो माल पी नहीं चले नहीं। हाँ। चलत हे, अपन जिंदगी चलत हे, चलत हे, चलत हे। हाँ। ऐसे काकरो घर बनी भूती नहीं जान, घरे के घर के घर, हाँ। अभी तो नाम चेंज हो गया, जानत हस नहीं? हैं? नाम चेंज हो गया ओकर। का नाम रखे? शोले। अच्छा, हाँ, ब्रांड, ब्रांड, हाँ। ब्रांड आगे, शोले ब्रांड कहा दे। चलो, बाकी बढ़िया है। चलो, बढ़िया। और मालती, बोलो, बताओ, कुछ खास बताओ आप, कुछ कला क्षेत्र में बताओ। पहली बार जब बड़े मंच पे कौन से गाना गा रहे हो? मैं, हाँ, बड़े मंच में, हाँ, सबसे पहली मैं बड़े मंच में छेरछेरा, लोक कला मंच छेरछेरा, हाँ। पाटन गिरी। अच्छा। जेकर संचालक रहिस आदरणीय अरुण कश्यप जी। बड़े पापा। हाँ। तो सबसे पहली मैं यहाँ गाए रहे हूँ, छेरछेरा कब के बात है? ज्यादा दिन पुराना नहीं है? छेरछेरा जो ना, लोक कला मंच, वो बहुत पुराना मंच हरे। अच्छा। लेकिन अभी कुछ कारणवश से वो बंद हो गया हवे। हाँ, हाँ। तो ओमे सबसे पहली गे हवं लोक कला मंच में। मैं का गाना गा हूँ भैया? जय जोहार। बहुत अकन है। बहुत अकन है ना? तो एक आध ठन मतलब वही में के। हाँ, एक आध बढ़िया गुनगुना दो। के मिनट हो गए खुशवंत भाई? 35 मिनट। हाँ, कोई दिक्कत नहीं। चलिए। काट काट के डालो बाद में। हाँ। तो मैं गा रही हूँ, झिंगुर बोले रे, हाय रे झिंगुर बोले ना, अंधियारी रतिहा मा झिंगुर बोले, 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 अंधियारी रतिहा मा झिंगुर बोले, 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 बोले। बोले, बोले, बोले रे, झिंगुर बोले रे, हाय रे झिंगुर बोले रे, अंधियारी रतिहा मा झिंगुर बोले, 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 अंधियारी रतिहा मा झिंगुर बोले, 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 बोले रे। बहुत शानदार, जबरदस्त, एकदम बढ़िया। अब्बड़ अकन। हाँ, अब्बड़ अकन बहुत हवे। हाँ, योगेश भाई, तहूँ आ जा। हाँ।